आज आ गलियो हम नालंदा के बड़गांव, काहे कि यहाँ हमारे ससुर साहब के हलो आज 12वीं हमारे ससुराल है को यहाँ सब वह पुष्प अर्पित के लिए, श्रद्धा सुमन अर्पित के लिए, घर परिवार के लोग भी श्रद्धा सुमन अर्पित के जे भी हित कुटुम्ब की सब अर्पित के। डॉक्टर सुनील के देखो पत्नी और डॉक्टर सुनील नवादा वाला बच्चा वाला डॉक्टर रखे वो पुष्प अर्पित कैलखी। और बाद पंडित जी सबके खाना शुरू हो गलो। पंडित जी के तो पते है को पहले खैथू, ओकर बाद एक बार छंदा बांधू, ओकर बाद खैथू। देखो छंदा उंदा बांध के फिर दोबारा खैलखी। हम सब भी लग गेलिए खाए ले गेलिए छत पर, हमें साड़ू जी आओ जे भी हल्की गांव घर हित कुटुम्ब। देखो साड़ू जी खा रही है, सब हित कुटुम्ब बाल बुतरू जे भी गांव घर के जिनका जिनका मैंने न्योता कहे के मतलब है कि मिल सब मिल के अपना खैलखी। उनकर आत्मा के शांति के लिए प्रयास भी कैलखी कि आत्मा के शांति मिले। भाई देखो यहाँ नगर पंचायत नालंदा के अध्यक्ष हखी और वहीं के कर्मचारी उमचारी हखी संजय जी वार्ड सदस्य देखियो हखी बड़गांव के। एने देखो गर्मा गर्म जिलेबी छना रहे, एकदम सबके खाए ले ने गर्मा गर्म पूड़ी भी छना रहे, सब गर्मा गर्म हले गांव घर हित कुटुम्ब। एने देखो जे हमर गोड़ा के पटिया नहीं बनल खोल प्लास्टर बा के खेल डॉक्टर चंदेश्वर प्रसाद भी अपन दल बल के साथ बिहार शरीफ से आलक ही। एकर बाद देखो जदब्बन सबके करामात। देख लो भाई सीन। कर हो रे तोहनी सबके भगवती कृपा से जैसन आनंद आवतल आनंद करके बोला।